अनंत जन अनंत कोट जन सार, जिनकी पद रज परसतां हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। आदु प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझ दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न काहीं, शरणागत सुख राम के, हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। विठलराव रो समाद काले बाचियो। विठलराव ने नानत रे महाराज समझायो, बालाजी नाम रो पंडित हो वेने भी समझायो। के माथे समझायो के वेद कई है, भेद कई है, लभेद कई है, सूक्ष्म कई है। वेदां री जाणकारी सबों पहलम पोत कुण कराई ही, किन द्वारा संसार में फैली, इणी तरह चारों भक्तियां रो विवेचन करियो। और महाराज अपनो जो सूक्ष्म वेद री भक्ति रो भेद है, उणो भी पराक्रम बतायो। तो अबे महाराज आ बात समझा रिया है राजा ने, अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास, ब्रह्म लोक की चाय हुवे, सो आईजो मम पास, सो आईजो मम पास, ब्रह्म के माय मिला हूँ। जतन करूं बहु भांत संग कर ले मैं जाऊं। सुख राम हंसां के कारणे देहधारी जुग वास। अणबेला देत हूँ, सुण लीजो निज दास। महाराज कई कह रिया है, जो निजी दास है, वे मारी बात ने सुणजो, मैं अनुभव रा वचन थाने कह रियो हूँ, अणबे रा वचन कह रिया हूँ। अगर थाने ब्रह्मलोक री चावना है, अमर लोक री चावना है, जठे जाणा सूं जन्म मरण सूं रहित रह जावे है, उण लोक री अगर चावना है, से आईजो मम पास, मारा पास आईजो थे। यानी सतगुरु उपदेश री भक्ति ने थे धारण करजो। सतगुरु केवे किने है? सतगुरु केवे संतों आनंद पद गुरु होही, आनंद पद गुरु देश है, वा भक्ति थे धारण करजो। सो आईजो मम पास, ब्रह्म के माय मिलाऊं। थां वा भक्ति धारण कर लेवोला, तो थारो जन्म मरण मिट जावेला, उण ब्रह्म पद री थाने प्राप्ति रह जावेला। महाराज फरमावे, इण भक्ति री तरफ थे बढ़ो, थारा वास्ते मैं जतन करूं। जिण तरह माता बालक रो जतन करे है, छोटा बालक रेवे, गिदी रे मायने पेशाब कर देवे, नीपट देवे, पेशाब कर दे, देखो माता कितो जतन करे, खुद आला में सू जावे और बेटा ने है सूखा में सुवावे, कितो जतन करे माता। तो इणी तरह महाराज केवे है, मैं थारा वास्ते जतन करूं, थाने परम पद री प्राप्ति रहणी चाहिए, ई वास्ते मैं थारा वास्ते घणो जतन करूं, ई वास्ते इण भक्ति रे मांय थे लागजो। जतन करूं बहु भांत संग लेकर मैं जाऊं, और साथे ले जाऊं साथे। सतगुरु सदैव साथे रेवे। सुखराम हंसां के कारणे देहधारी जुगवास। जित्ता भी संत महापुरुष जो केवली भगवंत आवे है, वे हंसां रे वास्ते ही तो आवे। वेणो उद्धार कीकर वे है, वा भक्ति बताई और उण देश री प्राप्ति करावे। तो ई वास्ते महाराज फरमावे, मैं अणभै रा वचन थाने कह रियो हूँ। तो ई वास्ते शब्द हमारा सांभळ्या आनंद हुवे घट माय, से सब हंस स्वरूप है, मिलसी हम सूं आय। शब्द हमारा सांभळ्या, मारा शब्दां ने सांभळ ले, धारण कर ले, अरे वेणे घट रे मायने है आनंद रे जाई आनंद। आनंद हुवे घट माय। और मारा हूँ मिल जाई, इण सतां ने धारण कर ले। से सब हंस स्वरूप है, अपणा स्वरूप ने पहचान ले वे। कई है? अपणा स्वरूप ने पहचान ले ही। से सब हंस स्वरूप है, मिलसी हम सूं आय। मिलसी हम सूं आय, नाव मेलूं घट माही। अरे अपने सतगुरु जी महाराज देवे कई है? सतगुरु जी महाराज तो वा चीज देवे है जिको त्रिलोकी रे मायने कोई है दूसरा नहीं दे सके। वे सतगुरु रे अधीन है वा चीज। वा चीज है सतशब्द, वा चीज है कुदरत कला नेह अक्षर, निज नाम सत नाम है, वे बख्शे है। तो ई वास्ते मारा हूँ मिली, उणने मैं है सतशब्द री जागृति कराई देऊं और उण देश री प्राप्ति कराऊं। तो कई फरमावे महाराज, मिलसी हम सूं आय, नाव मेलूं घट माही। अब महाराज फरमावे, संसार रे मायने कई ज्ञानी ध्यानी वेदांती मिल जावे, साधन वे भी बतावे, साधना बतावे वे, पण महाराज के मारो साधन कैसो है, वो देश किसो है, वो रस्तो किसो है? कई फरमावे महाराज, कई पूर्व री साधना बतावे, शंख नाल रे रस्ता हूँ चढ़ावे, पण महाराज आ बात कह रिया है के पिछम देश होई हंस उड़ रे आकाशां जाही। पिछम देश, जिणने केवे बंक नाल रो रस्तो। शंख नाल रा रस्ता हूँ तो आपां संसारी रचना में आया हां, और शंख नाल रो रस्तो वापिस धारण कर लेवां तो महाराज के सुखराम पेल के आयो, तो अब के क्यों नी आई? ई वास्ते संत तो अलग रस्तो बतावे, वो अलग रस्तो है, पीठ रो रस्तो, जिणने केवे है बंक नाल रो रस्तो। तो फरमावे महाराज, पिछम देश होई हंस उड़ रे आकाशां जाही, सुखराम जीव सुल जाय के, जम सूं लेऊं रे छुड़ाय। शब्द हमारा सांभळ्या, आनंद हुवे घट माय। अरे मारा शब्दां ने सांभळता ही है, उण प्राणी रे घट रे मायने आनंद रे जाई आनंद। और वो शब्द इतो जबरदस्त है, इतो मजबूत है, शब्द हमारा पेख है, मजबूत है मजबूत, उणी तोड़ नहीं है। तो ई वास्ते महापुरुष फरमावे है, भेद दिया जग माय, भरम करम कूं भांग के, हंस ले आवे जाय। अरे वो शब्द जिणने केवली भक्ति केवे है, केवली भक्ति रो जो बीज उत्पन्न रे जावे, जिणने सतशब्द केवे, जिणने कुदरत कला केवे है, तो महाराज फरमावे वो प्रगट रेता ही है। भेद लिया जग माय, भरम करम सब भांग के। अरे इण जीवात्मा रे साथ में कई तरह री भ्रमना रेवे, और जुगान जुग रा जो कर्म लागू रियोड़ा रेवे है, पाप लागू रियोड़ा रेवे है, वेन सबाऊं अलग कर देवे। इण केवड़ा बीज रे मायने वा ताकत है। ई वास्ते सतगुरुदेव समझावे, केवल नाम रटो मन मेरा, ज्यूं तेरा पाप कर्म कट जावे, मिटे जन्म जूण सब फेरा। थारा फेरा भी मिट जाई, आणो जाणो मिट जाई। तो ई वास्ते जो केवड़ो नाम है, वो केवड़ा नाम ने धारण कर। वो केवड़ो नाम ना तो संसार आधार माथे है, वो तो सांस उसांस हूं अलग है, तीन गुणां हूं अलग है, पांच तत्वां हूं अलग है, 25 प्रकृति हूं अलग है वो। वे तो सतगुरु जी महाराज मिले, भक्ति रो भेद देवे, जणे कंठां रा मायने आईने प्रगट रेवे और इणी शरीर री सोजना करे। संत आई तो फरमावे, सुरता हो जाए शब्द वाली लार, दिखाए लाऊं राम नगरी। सुरता हो जाए शब्द वाली लार, दिखाए लाऊं राम नगरी। अरे आ राम जी री नगरी बणायोड़ी है। किणी बणायोड़ी? राम जी री। इणी जाणकारी कणे रेवे है? आपां ने सतगुरु जी महाराज मिले, भक्ति रो भेद मिले और वा सुरता उणां मायने लाग जावे जो शब्द प्रगट रेवे, जणे इणी शरीर री सोजना रेवे, दूजो शरीर री सोजना नहीं रेवे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, हंस ले आवो जाय ब्रह्म के लोक पठाऊं, 1.25 लाख को हुक्म। महाराज अठे गिनती लिखी है तो गिनती नहीं है, अणगिनती गिनती नहीं, जिणी गिनती नहीं है। हवाया रो मतलब है, 1.25 लाख रो मतलब है सवाया जीवां ने। सवाया ने जीवां ने मैं तारूंला। तो ई वास्ते हंस लेकर संग जाऊं, सुख रामदास फटकार के, तिण में कसर न कांय, शब्द हमारा पेख है, भेद लिया जग मांय। पेख केवे मजबूत, इतो मजबूत है वो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, उण विधि ने धारण करनी पड़ी, उण तरीका ने धारण करनो पड़ी आपां ने। जो विधि, जो तरीको, जो भेद सतगुरु जी महाराज बतावे है, उण विधि ने धारण करनी पड़ी। वा विधि किसी है? ओहूं जपो संग करे, सोवंग सांसा जाण। ररोम मोरठ जीभ सूं, धरे बीच में आण। धरे बीच में आण, तबे ने अंचर आवे। इण छके बिन मैल पीठ रा कदेह न पावे। सुख रामदास एकटा मथे नाभ में आण। ओहूं अजपो संग कर सोवंग सांसा जाण। ओहूं, अजपो, सोहूं। ओहूं केवे सांसा ने, अजपो के मन लगावणो, क्योंकि अठे अजपो वो नहीं है जो बिना जपियोड़ो रेवे, वो नहीं है। अठे तो मन लगायो, मन ने बतायो महाराज के ओहूं केवे सांस ने, अजपो के मन लगा। ओहूं अजपो संग कर सोवंग सांसा जाण। सोवंग केवे ऊं सांस ने भी थूं जाण, के म्हारा मायने ऊं सांस भी आवे। आपां सांस सांस ने जाणता, जब तक सतगुरु जी महाराज नहीं मिलिया, जणा आपां एक सांस नहीं जाणता। पण सतगुरु जी महाराज मिलते ही आपां ने मालूम पड़ गई रे सांस और ऊं सांस दो है, हैं? तो ई वास्ते आ ईज बात फरमा रिया है, ओहूं अजपो संग कर, सोवंग सांसा जाण। अरे ऊं सांस ने भी थूं जाण, सोवंग सांसा जाण। तीन चीज री है, ररोम मोरठ जीभ सूं, कितनी रेगी? पांच। ररोम मोरठ जीभ सूं धरे बीच में आण। बीच रो मतलब तुलवा सांस रे मायने, 20 बारे और 20 अंदर रे मायने। तो ई वास्ते धरे बीच में आण, तबे ने अंचर आवे, जणे वो छठो है, जिणे निजनाम केवे, जिणे सतनाम केवे, जिणे कुदरत कला केवे, वो प्रगट रे जावे। वो प्रगट रेवे। छठो, ए छह चीजां रो मेल रिया बिना है, जो बंकणाड़ो रस्तो जिने केवां हां, पीठ रो रस्तो केवां हां, वो खुल नी सके ए छह चीजां रो मेल लिया बिना। तो ई वास्ते महाराज फरमावे है, तबे नेह अंचरे आवे, इण छक्के बिन मेल पीठ रा तबे न पावे। सुखराम दास ए एकटा, मथे नाव में आण, अरे सबां रो एकाकार करनो पड़े, एकाकार करनो पड़े। सुरत शब्द विजोग मन पवना न्यारा रहे, चारूं मिलन संजोग भक्ति जोग जासूं केवे। अरे भक्ति भक्ति सभी केवे, मैं भक्ति कर रिया हां, मैं भक्ति कर रिया हां, मैं भक्ति कर रिया हां। भक्ति भक्ति सब केवे, भक्ति न जाणे भेद। पूर्ण भक्ति जब मिले कृपा करे गुरुदेव। अरे पूर्ण भक्ति तो जणे मिले है, सतगुरु जी महाराज री कृपा रहे। तो ई वास्ते मथे नाव में आण, ओऊं अजपो संग करे रे सोवंग सांसा जाण। तो ई वास्ते महाराज फरमावे है, वेने ऊं सांस ने भी थूं जाण। तो ई वास्ते वा आपां रीति धारण करता ही है। देखो सतगुरु जी महाराज री ऐसी कृपा रे जावे, ऐसी मेहर रे जावे उण प्राणी रे माथे, वा सता आई ने घट रे मायने प्रगट रे जावे। प्रगट रे जिनो हेलाण बतायो महाराज के सुखराम समझ रे प्राणी, सत कला जां जागे, अखंड घट में हुए उजियालो, नखशिख में धुन लागे। और जद तक ई शरीर रे मायने वा सता रेवे, बारे नी निकले, अगम देश रो अनुभव जद रे जावे, जद तक आपां ने सिवरण करनो है। जब लग हांडी ऊंचले, तब लग सींजी नाय, सींजी जब ये जाणी है, रामचरण सींजिया पछे नाचे कूदे नाय, सब शांत रह जावे। तो ई वास्ते जद तक शरीर मायने हलचल है, रे ही बात हलचल। ए आपां ने देखणी हलचल देखणी है, उचरित देखणो है, पण इने पूरो समझने नी बेवणो आपां ने के मारे तो रेरी है, मारे झंकार रेरी है, मारा नखां रा मायने रेरी है, मारा चख रे मायने रेरी है, मारा शरीर रे मायने रेरी है। महाराज तो आ बात फरमा रिया है, जब लग हांडी, हांडी केवे शरीर ने, हांडी किने केवे? शरीर ने। जब लग हांडी ऊंचले, तब लग सींजी नाय, रामचरण सींजिया पछे नाचे कूदे नाय। हैं? वो कठे समाई जावे? वो परमात्मा रा देश रे मायने जो आत्मा री चेतनता है, जो साक्षी स्वरूप है, जो अनुभव करने वालो है, वो भी जायने कुछ समय रे वास्ते उण परमात्मा रा देश रे मायने जायने समाई जावे, स्वयं री स्वयं ने भान नहीं रहे। उण दिन वा हांडी नी उछले, दूजो तो हांडी उछलती रही, अनुभव रहता रही, करनो चाहिए अनुभव, पण आपां ने पूरो समझने नी बैठनो, मारे पूरो रह गयो है। तो ई वास्ते महाराज फरमावे, शिष बूझे गुरुदेव कूं, मोकूं कहो समझाए। जीव ब्रह्म सूं बिछड़्यो, किस कारण जनराय। अबे शिष्य रूप हूं पूछे, बालाजी नांव रा पंडित, विठल राव, ए सभी विराजमान हा। महाराज सतगुरु सुखराम जी महाराज विने ज्ञान दे रिया है, तो वे शिष्य रूप हूं पूछ रिया कि हे गुरुदेव जी महाराज, माने कृपा कर और आ बात समझाओ कि जीव ब्रह्म सूं आवियो, ओ जीव है, आयो कठों है? कठों आयो? कर्ता पद हूं। और शब्द कठों आवे? आनंद पद हूं, केवल पद हूं आवे। ई वास्ते इतो फर्क है उणां मायने। तो कई फरमावे महाराज, काई आयो जग माही। ओ जीव आयो तो संसार में आयो काई वास्ते महाराज? ओ तो उण सृष्टिकर्ता परमात्मा में हो, जिण देश रे मायने ना तो सुख है और ना दुख है। ब्रह्म माय सुख दुख नहीं, माया दुख को रूप। ई वास्ते ब्रह्म रे मायने ना तो सुख है ना दुख है। कोई प्राणी कोमा रे मायने चलियो जावे, कोमा में, कोमा में समझां आपां, शरीर री सुध बुद्धि नी रेवे, अस्पताल में लाई ने ले जाए ने नेक देवे उणे, रोटी खवावो तो खाई लेई, ओढ़ावो तो ओढ़ लेई, पाछो उणा माथो कपड़ो ले जावो तो उणे कोई परवाह ही नहीं है। कोमा में रेवे, कोमा में। इणी तरह सृष्टि कर्ता पद रे मायने कोमा में रेवे, कोमा में। उठे ना तो सुख है ना दुख है। ब्रह्म मांय सुख दुख नहीं, माया दुख को रूप। जणे उठो विचार करे वो, समय भाव माया देह धारे। समय आवे कोई टेम रा मां परला रा बाद रे मायने, जणे उण टेम रा मायने इच्छा रेवे उणे कि मैं अठूं कुछ न कुछ ज्यादा बणूं, मैं सुखां री प्राप्ति करूं। ई वास्ते उण लोक रा मायनो चाल और शिव ब्रह्म आ जावे। शिव ब्रह्म आए ने फिर बाद रे मायने शिव ब्रह्म उणे रूप मिले, रूप। वो जितो भी रूप है, वो किणो रूप है? वो शिव ब्रह्म रो रूप है। वठूं चिदानंद ब्रह्म में आवे और चिदानंद ब्रह्म है वो जीव भाव रे मायने आ जावे। चौथी पीढ़ी रंक हुए, चौथी पीढ़ी रे मायने बिल्कुल रेत रे समान रे जावे। घणो ही राजा हो, आत्मा ही उण देश रे मायने, पण अठे जीव आत्मा केलावे, जीव आत्मा। जीव आत्मा केलावे, जीव भाव रे मायने आ जावे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, आ ई बात पूछ रियो है कि किण कारण जनराय, किण कारण जनराय कांय आयो जग माही भोळप। हे महाराज, कांई जीवड़ा में भोळप ही, ई वास्ते उठूं आयो। भोळप कन रीस आई, कांई उठूं रीस करने आई गयो। जिण तरह माता पिता हूं रीसी जान टाबर चलियो जावे, तो महाराज कांई उठूं रीस ने आई गयो। कन आयो, कन माया रस ताई। हे महाराज, कांई वो माया रो रस लेवने आयो। अब तलपे ब्रह्म लोक कूं। हे महाराज, आई तो गयो, पण ओ ब्रह्म लोक रे मायने वापिस जावणे वास्ते इने तड़फण क्यों लागोड़ी है महाराज? ओ कांई कारण है? कहो किस कारण आय शिष बूझे गुरुदेव कूं, मोकूं कहो समझाय। क्या दुख थो ब्रह्मलोक में? पूछ रियो विठलराव बालाजी नांव रो पंडित, के हे गुरुदेव जी महाराज, उण देश रे मायने कांई दुख हो, ई वास्ते उठूं बिछड़ परो ने आओ, जीव भाव रे मायने आयो। क्यों क्या दुख थो ब्रह्मलोक में, क्या सुख थो नाय, क्यों आयो तज धाम ऊ, क्यों पड़ियो फंद माय? इण फंदा रा मायने क्यों पड़ियो, माया रा फंदा रा मायने, हैं? क्यों पड़ियो फंद माय, दया कर रीत बताओ, ब्रह्म जीव हुए काय। अबे ओ जीव वापिस ब्रह्म कीकर रेवे? जीव ब्रह्म हुए काय, अर्थ यो सोजर लावो। मने तो और बताओ कि वो जीव भाव खत्म कीकर रे जावे है, वापिस वो ब्रह्म कीकर रे जावे महाराज? अब ब्रह्म होने को आदरे, पहले आयो काय? अरे वो तो स्वयं ब्रह्म ही हो नी, पण पहले आयो ही क्यों महाराज? जीव ब्रह्म ते बिछड़िया, यूं के सब ही ज्ञान। विठलराव पूछ रियो है महाराज ने। विठलराव रा वचन है, महाराज रा वचन है नहीं है। महाराज ने पूछे है कि जीव ब्रह्म ते बिछड़ियो, यूं के सब ही ज्ञान। अरे जिणने उणने ज्ञान सुणियोड़ो नी, वो इस तो बात महाराज ने बता रियो है कि वां कुछ न्यारो जीव थो, कन ब्रह्म एक ही ध्यान, कन ब्रह्म एक ही ध्यान, ब्रह्म से बिछड़ियो काई, वां कां रह्यो निदान, काय आयो जग माही। ओ आटो मुझ खोल के, कहिए है जो आण, जीव ब्रह्म ते बिछड़ियो, यूं के सब ही ज्ञान। वो ही ब्रह्म वो जीव है। हे महाराज, जो वो ब्रह्म हो, जो कोई जो जीव है कि कोई दूजो है? वो ही ब्रह्म यो जीव है, कन वो न्यारो होय। हे महाराज, जो जीव है वो ब्रह्म है, उणऊं न्यारो है कि वो ही है? के आयो फूट कर, उठूं फूट ने आयो कांई महाराज? से कहिए गुरु मोय, से कहिए गुरु मोय, ऐसे कह सब कोई। वो कह रियो है वीतराग के संसार में तो ऐसे बात कह रिया है कि सब कोई सत स्वरूप कन पुत्र जिम होई, यानी सतस्वरूप है और पुत्र है, पुत्र री तरह है के। वाया कहो क्या फेर है, सो विध कहिए मोय। हे महाराज, उणा मायने और इणा मायने कांई फेर है, जको मने केवो आप। वो ही ब्रह्म कन जीव है, कन वो न्यारो होय। आपां भी ब्रह्म केवां, जीवात्मा ब्रह्म है। ब्रह्म है जणे वो ब्रह्म तो है, जणे वो ब्रह्म न्यारो है कांई बेरूं, जठूं आयो है जको न्यारो है कांई? बिल्कुल न्यारो है। वो तो माया ब्रह्म दोनों साथे है, और वो ब्रह्म रो देश तो न्यारो है ही नहीं। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अबे उणने सतगुरु जी महाराज समझावे है कि जन सुखदेव अब बोलिया, हे शिष सुण दे कान। आपां केवां नी, अरे कान देने बात तो सुण, तू कठीने, थारो चेतो कठीने लागोड़ो है। ये महाराज कह रिया कि तू कान देने म्हारी बात ने तू सुण, है कि जन सुखदेव अब बोलिया, हे शिष सुण दे कान, पार ब्रह्म इण जीव को निरणो कहूँ सब आन। पार ब्रह्म इण जीव को, और जीवात्मा बैठी है नी, इण जीव रो और उण पार ब्रह्म रो मैं है निरणो करने बताऊं थाने। निरणो कहूँ सब आन, निरणो कहूँ सब आन, भरम राखूं नहीं कोई, जीव ब्रह्म है दोई। इण मांय जीव रा भाव लाग्या नी, ई वास्ते दो रह गयो, जणे वो तो अलग रह गयो। तो ई वास्ते जीव ब्रह्म है दोई, आस ऐसी विध होई, पूत पिता सूं बिछड़्यो। पिता रा मायने हो, पुत्र आयो कठूं है? पिता रा मायने ही हो, पण उणां बिछड़ गयो, दो रह गया। इणी तरह वो पार ब्रह्म रो देश है, पिता रो देश, पण वो जीव भाव में आ गयो, ई वास्ते दो रह गया है। जिण तरह पुत्र रेवे, इणी तरह पुत्र समान है। ये गत वा सो जान, जन सुखदेव अब बोलिया, हे शिष सुण दे कान। पूत पिता के माय है, यूं ब्रह्म में जीव होय, या जीव न्यारो उपजे, वा भी आ गत होय। जिण तरह माता पिता रो संजोग रेवे और पुत्र री रचना रेवे, आ री रचना उण देश रे मायने है, ब्रह्म रा देश रे मायने। वा भी आ गत होय, वा भी आ गत होय, नार नर वा भी होई, नार नर वा भी होई। किसा नार नर? चिदानंद और सगत के बण्यो भोग तिण वार। ई वास्ते नर और नारी उठे भी है। वा भी होय सुण ब्रह्म वोहार, भोग सारा कहूँ तोही। सुखराम कहे शिष सांभळो, वा भ्रम दुख नहीं कोई। वा ना तो भ्रम है और ना कोई दुख है। पूत पिता के माय है, यूं ब्रह्म में जीव होय। या जीव पेड़िया उतरे। किसकी पेड़ी उतरे? पार ब्रह्म कर्ता पद री पेड़ी पहली पेड़ी है और राजा रे समान है। और उण पेड़ी ऊं नीचा उतरे, शिव ब्रह्म रे मायने आवे, दूसरी पेड़ी है। राजा तो नी रेवे, पण वे है छोटा भायां रा मायने बाजे। छोटा भाई पण देखो अठे रेवे नी, जो गढ़ ठिकाणा वगैरह रेवे नी राजा महाराजा, तो एक तो ठाकर बाजे और एक छोटा भाई बाजे। और तीजा जको भोमिया बाजे भोमिया, 5-10 कुआं रा मालिक रेवे। और चौथा तो पछे पब्लिक रे समान रे जावे, हाव रेत रे समान रेवे। तो इणी तरह उण देश रे मायने पारब्रह्म रे मायने है, जद तक पारब्रह्म रे मायने रेवे है, जद तक तो वो राजा री तरह है, और शिव ब्रह्म में आवे वो छोटा भायां री तरह है। शिव ब्रह्म वो चिदानंद ब्रह्म में आवे है, जणे वो भोमिया री तरह है, 2, 4, 5 कुआं रो मालक रेवे, और चौथी पीढ़ी रे मायने तो रंक रे जावे, रेत रे जावे बिल्कुल। तो आपां जीव भाव में आया, अठे बिल्कुल रेत रे समान रह गया। आपां उण ब्रह्म ने भूल गया, अपणा ब्रह्म ने भूल गया। वो ब्रह्म री तो पहचान करावे महाराज, अपणा स्वरूप ने भूल गया, स्वरूप री पहचान करावे। तो ई वास्ते के या जीव पेड़िया उतरे, पड़े दुख में जाय, चौथी पीढ़ी रंक होय, ए मुख विष ले खाय, ए मुख विष ले खाय जीव यूं आण कहायो, ए मुख विष ले खाय जीव यूं आण कहायो। जीव क्यों बाजियो? ए पांच ही विषय रो सुख लेवणे लाग्यो। पांच ही विषय है नी, शब्द, रूप, रस, गंध, स्पर्श, ए पांच ही विषय रो सुख लेवे है। इण जीव भाव रे मायने लेवे है, उण देश रे मायने नहीं है, उण पारब्रह्म रे मायने भी नहीं है। तो महाराज फरमावे है, ए मुख विष ले खाय जीव यूं आण कहायो। इणी तरह वो जीव कहलायो के जात पात कुल छोड़, अपनी जाति ने छोड़ दी, पाति ने छोड़ दी। जात हमारी ब्रह्म है, मात पिता है राम। जाति कई है? ब्रह्म है, पण अठे जीव कहलायो जीव। तो ई वास्ते जाति पाति ने छोड़ दियो, जात पात कुल छोड़, संग वेश्या संग लायो। वेश्या कई? पांच ही विषय रे साथ में लाग्यो, पांच ही विषय है, इण साथ में लाग्यो। ई वास्ते अपणा स्वरूप ने भूल गयो, उण परमात्मा ने भूल गयो। सुखराम कहे यूं ब्रह्म सूं, बिछड़ जीव हुओ आय, या जीव पेड़िया उतरे, पड़े दुख में जाय। चिदानंद और सकत के बण्यो भोग तिण वार। मैं तत्व इच्छा हो दोय ए, मैं तत्व और इच्छा दोय ए, बालक उपज्या लार, बालक उपज्या लार, अबे यासे संग होई मंछा पुत्री। मंछा अंदर में जागृत री नी, वा पुत्री। अहूं बेटो कहूं तोही, अहूं अहंकार, अहूं वो बेटो। सुखराम कहे अहंकार से, मंछा से हुओ प्यार। चिदानंद और सकत के बण्यो भोग तिण वार। अहंकार संग होय, मैं हूं, मैं करूं हूं। अहंकार संग होय नार मंछा कहूं तोही, तासूं उतपुत जीव, जिणूं जीव री उत्पत्ति री, तत् ब्रह्मंड कहूं तोही, इणकी सो औलाद दोय मारग होई चाली। तब चिदानंद सुण सकत आण रीता सब पाली। दोनूं चालो एकठा न्यारी दिशा मत ताण। दोनूं फूट्या कुछ नहीं कही चिदानंद आण। मन किणो बेटो है? सुरता किणी बेटी है? मन किणो बेटो है? जीव पुरुष के नार ममता कहूं तोही, जीव पुरुष के नार ममता कहूं तोही, जिण जायो मन पूत सुरत किण आपण होई। इन जीव तो है मन, है? और सुरता भी उणी बेटी है जीव री, पण आपस रे मायने स्त्री पुरुष है दोनों ही। तो यूं वास्ते महाराज केवे है, अहंकार संग होई, अहंकार से उपना। अहंकार केवे सृष्टिकर्ता परमात्मा ने, वटों सृष्टि री रचना रे री है। मैं कर रियो हूँ, कई कर रियो है? सृष्टि री रचना कर रियो है। तो ई वास्ते पांच तत्वां री उत्पत्ति अहंकार ऊं रियोड़ी है। अहंकार से उपना पांच तत्व परवाण, ब्रह्मंड, पवन, तेज, जल, पुत्री, मही बखाण। मही किने केवे? मही केवे पृथ्वी ने। तो यानी पांचों ही तत्वां री उत्पत्ति रिवी। पुत्री मही बखाण भोग यांरा सब होई। 84 लख पुत्र जीव जाया कहूँ तोई। इणी तरह 84 लाख जीवां री उत्पत्ति रिवी। सुखराम कहे इन जीव की, यूं वा उतपुत जाण। अहंकार से उपना पांच तत्व परवाण। हे शिष, अब तोसे कहूँ, हे शिष, अब तोसे कहूँ, तो में तेरो ही ज्ञान। थारो ज्ञान थारा मायने है, थारो ज्ञान थारा मायने है, हैं? आपन तेज संभारो आपा, थारा आपन संभाल लो, थारो ज्ञान थाने मिल जाई। तो हे शिष, अब तोसूं कहूँ, तो में तेरो ही ज्ञान, खंड सोई ब्रह्मंड में, सोही पिंड में जान, सोही पिंड में जान, निरख अपने घट कीजे। खंड पिंड ब्रह्मंड सोज तीनूं या लीजे। अब एनी तीनूं री सोज ना कीकर रेवे? सतगुरु मिलिया बिना तो तीनूं री सोज ना रेवे कोनी भाई। तो ई वास्ते सतगुरु जी महाराज एक ऐसी सत्ता दे देवे, ऐसो सतसबद दे देवे, कुदरत कला दे देवे, जिसूं तीन लोक री सोज ना रे जावे। तो महाराज कांई फरमावे, पिंड ब्रह्मंड सोज तीनूं या लीजे। शिष्य ने तो कह रिया है, अपन ने तो कह रिया है, के एनी सोज ना कर तू, खंड पिंड ब्रह्मंड री सोज ना कर, सोई जान सोई पिंड में जान, निरख अपने घट कीजे। इनी परीक्षा कर घट रे मायने। खंड पिंड ब्रह्मंड सोज तीनूं या लीजे, बिंदु जासे ऊपरे उतरे। बिंद कठूं उतरे? बिंद उतरे पिताजी री भिरकुटी रा मायने। हाँ, भिरकुटी में उतरे। बिंदु जासे उतरे, जहाँ ब्रह्म को ध्यान। हे शिष्य, अब तोसूं कहूँ, तो में तेरो ही ज्ञान। दसवों द्वार परब्रह्म है, महल त्रिगुटी शिव है। त्रिगुटी तज पिंड आवियो, तबे कहायो जीव। दसवों द्वार परब्रह्म है। परब्रह्म कठे है? दसवां द्वार में है। महल त्रिगुटी शिव, त्रिगुटी शिव, सीमाड़ो, सीमाड़ो, जठे दो किला, दो गांव री सीमा मिले, उणने आपां कांई केवां, ओ सीमाड़ो आईगो भाई, सीव आईगी उण देश री। तो माया और ब्रह्म, आगे तो पारब्रह्म पद है और माया रो नीचे है, हद नीचे है और बेहद ऊपर है। हाँ, महल त्रिगुटी शिव, त्रिगुटी तज पिंड आवियो। अब इण त्रिगुटी ने छोड़े और इण पिंड रे मायने आवे, तबे कहायो जीव, जणे ओ जीव केवावे। तबे कहायो जीव स्थूल काया इण धारी, सुख दुख देही लार, अनंत विपता सब लारी। महाराज के वो जीव भाव में आता ही है, एक दुख नहीं, अनंत ही दुख है, इण जीव रे लारे लाग जावे। सुखराम कहे शिष सांभळो, यूं नित पैदा जीवे। 10वें द्वार परब्रह्म है, महल त्रिगुटी शिव है। 10वों द्वार ब्रह्मांड है। 10वों द्वार ब्रह्मांड है, सुनो त्रिगुटी खंड। जां लगे पवना बेत है, तां लगे कहिए पिंड। तां लगे कहिए पिंड, भेद सारो तुझ माही। भेद सारो तुझ माही, ओ भेद थारा मांयने ही है। बिन सतगुरु संसार जीव गत जाणे नाही। बिन सतगुरु, बिना सतगुरु री पहचान लिया बिना इणी जाणकारी नी रेवे। सुखराम कहे शिष सांभळो, यूं बण रह्यो मंड। ब्रह्मंड 10वों द्वार है, त्रिगुटी कहिए खंड। शिष विठल राव पूछे महाराज ने, शिष पूछे गुरुदेव को, अगत मुगत गत मोख। महाराज बतायो नी, अगति अलग है, मुक्ति अलग है, गति अलग है, मोक्ष अलग है। शिष पूछे गुरुदेव को, अगत मुगत गत मोख। इनको भेद विचार सो, कहो सुख दुख सब दोष। गति रे मायने कई है, अगति रे मायने कई है? गति किने केवे? गति किने केवे? गति, हाँ, गति केवे सुरग ने, मुक्ति केवे बैकुंठ ने, मोक्ष केवे केवल पद आनंद पद ने, अगति केवे नरक ने। इण सबां रो रस्तो अलग अलग है। तो ई वास्ते सतगुरु जी महाराज ने आ ई बात पूछ रियो है विठल राव राजा कि हे महाराज, इणो सबां रो निर्णय कर और मने बताओ आप। शिष बूझे गुरुदेव को, अगत मुगत गत मोख, इनको भेद विचार सो, कहो सुख दुख दोष, कहो सुख दुख और दोष। इण मायने कई तो सुख है, कई दुख है और इण मायने कई दोष है। कहो सुख दुख दोष जीव को कां सुख होई। अरे महाराज, वा भी बात बताओ मने कि इण जीव ने सुख कठे रेवे, सुख, अनंत सुखां री प्राप्ति कठे रेवे है। सो विध कहिए आण, भेद दीजे सब मोही, जीवपणो कां जाएगो। हे महाराज, बात तो आप कह दी, ओ जीव है, पण इण जीवपणा रो खोज वो कठे तक जाही? ओ जीव रहणी नी चावे, जीव बाजणी चावे कोनी। तो महाराज, इणो तो कोई स्थान तो रेला कि भाई उठे तक जीव री पहुंच है, इण आगे जीव कोनी। तो मने वो भी तो बताओ आप कि इणो जीवपणो कद खत्म रेही। के जीवपणो कां जाएगो, कब टले सब दोष। अरे जितना भी दोष है, जब तक जीव भाव में है, जब तक सभी दोष है और सुख दुख भी है। तो ई वास्ते महाराज, ए जितना भी दोष है, कठे जाणा सूं ए दोष टले, मने वा जगह भी बताओ आप। शिष पूछे गुरुदेव को, अगत मुगत गत मोख। हे शिष, अब सतगुरुदेव जी महाराज फरमावे, वापिस जवाब देवे, हे शिष, अगत मुगत और गत लग, अगत मुगत और गत लग, सुख दुख तीनों ही जाग। गत किने के बार बतायो नी। महाराज तो कहे, वठे तक तो सुख दुख लारे है, दुखां हूं अलग नी रेवे। रिपोर्ट करण रो मतलब वो है कि भाई सुरग री भी बच्चा कोई कह देवे कि मैं तो सुरग री साधना करूं, वठे जाय ने मैं सुखी रह जाऊं। तो महाराज के वठे तो सुख है थोड़ा दिन रा, पण वे सुख खत्म रहता ही वापिस आणो पड़े जन्म मरण वास्ते। तो ई वास्ते महाराज फरमावे, सबां ऊं दुखां ऊं तो न्यारो रियो कोनी। तो ई वास्ते हे शीश अगत मुगत और गत लग, सुख दुख तीनों ही जाग। उलट मोख, उलट छह ही कौड़ा रो पूरब रो छेदन कर और उलटे, उलट मोख लग पहुंचसी, जब जासी दुख त्याग। जणे वो दुख त्याग देई, जणे वास्तव रे मायने वो है सुगरो है सुगरो। वो हंस रे जाई सुगरो है सुगरो। जद तक उण देश री प्राप्ति नहीं करे, जद तक वो सुगरो नहीं है, सुगरो नहीं है, नुगरो है नुगरो। अनंत जुगां हंसो नुगरो रह्यो। सतगुरु देश री प्राप्ति नहीं री वी, ई वास्ते नुगरो हो। देखो कई फरमावे महाराज, गिगन मंडल में उरध मुख कुइया, ऊंधे मुंडे। रामचंद्र जी महाराज भी फरमायो अपना वचन रे मायने, कबीर साहब भी फरमावे कि गिगन मंडल में उरध मुख कुइया, जां है अमी का वासा, सुगरा होय सो भर भर पीवे, नुगरा जावे प्यासा। अरे सुगरा है तो उण अमी ने धारण करे, उण अमी ने धारण करे, वे ही तो सुगरा है, दूजो सुगरा नहीं है, नुगरा है नुगरा। ई वास्ते गिगन मंडल में गवां बियानी, गवां, गो, गाय, गाय। कठे बियाई भाई? गिगन मंडल में। अभी रह सके कई? तो जणे के तो नहीं रह सके, जणे संतां रा वचन झूठा है। और संतां रा वचन झूठा रह नहीं सके। तो गिगन मंडल में गवां बियानी, वसुधा दूध जमाया। वसुधा किने केवे? शरीर मायने वसुधा है कठे? तीन लोक री रचना रियोड़ी है। पृथ्वी लोक तक है, मृत्यु लोक नाभि तक, नाभि तक, हाँ, नाभि तक है।